आम बोऊ पार्टी ए कांधनाटी शुण जुड़ा तू आनी तिरणी जाल हम महाराणी ये फिरी फिरी होई बहुची जाल ये मो महाराणी ये जतिका बलिया माता थांदल हम महाराणी हाउदा पुरु काढ़िया दल ये मो महाराणी ये फूल बिचुणी बिची दियो दल हम महाराणी जतिका बलिया माता तो नाइलो हम महाराणी आउदा पुरु गाड़ी नाइलो हम महाराणी सेतिका बलिया धरुची चरण पड़ुची तलेलो हम महाराणी सबु विद्या दियो सेतिका बेलेलो हम महाराणी तनु मुख अंगी मुख तनु भांगी क्षीर दियो मो मुखेलो हम महाराणी ये माता क्षीर दान मो भंडारलो हम महाराणी आदा को खाइने मसरी अबोघा दणलो हम महाराणी ये बरडाल क्षीर वसुधा भेदेलो हम महाराणी माता क्षीर दान मसरी भेदेलो हम महाराणी एतिका बलिया धरुची विष करी अज्ञान बेलेलो हम महाराणी धरुची चरण पड़ुची तलेलो हम महाराणी। आमर ये भिडियोटी किभली लागिला मतामत जणाइबे।